असीं वञूं था भोपे वटि, मूंखे ॿुधायो भोपे वटि जेको पाण पियो पिने, तव्हां ॾिठो हूंदो बोर्ड वॾा लॻाया पिया आहिनि कराची में, फलाणो प्रोफेसर, तव्हांजूं सभु मुश्किलातूं दूर, महबूब तव्हांजे कदमनि में। हू पाण पियो पिने, सो तव्हांजूं मुश्किलातूं दूर कंदो। जेके पंहिंजी ख़बर कोन्हे उहो ॿिए जी ख़बर छा ॾींदो, जंहिंखे पंहिंजी ख़बर कोन्हे। अल्लाहु अकबर। तव्हां ॾिसो अल्लाह जे नबी जो फरमान आहे, जेकॾहिं को भोपे वटि वञे थो, ख़बर आहे गुनाह केतिरो आहे, भोपे वटि वञे थो, कंहिं शइ जी पुछा करे थो त मुंहिंजी विञायल शइ किथे आहे। ऐं चवंदो आहियां जेकॾहिं भोपा एतिरा पतल हुजनि हा न त गवर्नमेंट इंटेलिजेंस इदारा ख़तमु करे छॾिया, पुलिस ख़तमु करे छॾिया, SHO जी जाइ ते भोपो वेठो हुजे हा। माण्हू हली वञनि साईं मुंहिंजी चोरी थी आहे, भोपो चयो फलाणे चोरी कई। माण्हू हली वञनि साईं क़तल थियो आहे, भोपो चयो फलाणे क़तल कयो आहे। भोपे जे चवण ते चोर बि पकड़ियूं हा, कातिल बि पकड़ियूं हा, पुलिस ज़रूरत पवे हा? एॾा पोतल आहिनि त पुलिस छो रखी थो? छाजे लाइ खाता आहिनि? अल्लाह जा बाना जंहिंखे इहा ख़बर कोन्हे दीवार जे पुठियां छा पियो थिए, सो छा तव्हांखे मुस्तक़बिल जो हाल ॿुधाईंदो? पाण सुगरा फरमाइनि था, हदीस आहे सही जामियो सगीर जी, जेकॾहिं के भोपे वटि हली वियो, उन जी ॻाल्हि खे सचो सम्झाई, फ़क़द कफ़र बिमा उनज़िल अला मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाज़िल थियल दीन जो कुफ़र कयो। ॿी हदीस आहे लफ़्ज़न सही मुस्लिम जा, जेकॾहिं के भोपे वटि वञे थो, उन खां पुछाए थो, लम तुक़बल लहू सलातु 40 लैलतन, रब्बुल आलमीन उनजी 40 ॾींहंनि ताईं नमाज़ क़बूल कोन थो करे। 40 ॾींहंनि ताईं। अॼु असां सॼो ॾींहुं घोड़ा जिन मुल्क सॼो जिन करे छॾियो आहे। ऐं आहिनि सिर्फ़ु नौजवान छोकिरियुनि खे जिन। आउं चवंदो आहियां त हाणे जिन बि वॾा बाज़ौक़ थी विया आहिनि, जिन बि वॾा बाज़ौक़ थी विया आहिनि, के पोढ़ी अधड़ोट खे कोन था ॾियनि, इन्हनि खे नौजवान छोकिरियूं खपनि। बेवकूफ़ी जी हद ॾिसो, वरी ईंदा घणो करे जाहिल छोकिरियुनि खे, आला तालीम याफ़्ता खे न। अल्लाह जा बानो 100 सैकड़ो मां 70 सैकड़ो छोकिरियूं ऐं डॉक्टर या मूंखे ॼाण आहे ज़हनी मरीज़ आहिनि, डिप्रेशन जूं, स्किज़ोफ्रेनिया, शीज़ोफ्रेनिया जेके आमतौर ते पाण चवंदा आहियूं, उन जूं मरीज़ आहिनि, साइकोसिस जूं मरीज़ आहिनि, ज़हनी मरीज़ उनखे पाण जिन करे वेठा आहिनि। 20 सैकड़ो अदाकारी कनि थियूं, 20 सैकड़ो अदाकारी करे पंहिंजे पीउ माउ खां मुतालबा मञराईंदियूं आहिनि त फलाणे सां मुंहिंजी शादी थी। के वरी चवंदियूं आहिनि त जिन त आहे, पर जिन चवे थो फलाणे भोपे वटि हल त पोइ छॾींदुसि, फलाणे भोपे वटि हल, सेटिंग अॻ में थियल हूंदी आहे। ॻाल्हि समझ में आई? 20 सैकड़ो ज़हनी मरीज़, 10 सैकड़ो अहिड़ियूं वाक़ियतूं हूंदियूं जिन ते जिन जो असरु हूंदो, 10 सैकड़ो मुश्किल सां। अल्लाह जा बानो उन खां बचण जो तरीक़ो रब्बुल आलमीन सेखारियो, अल्लाह जे नबी सेखारियो। कहिड़ो? पंहिंजे घर जे अंदरि क़ुरान जी तिलावत करियो, नमाज़ जी पाबंदी करियो, तौहीद ते पक्का ऐं पुख्ता रहो, सुबुह शाम जूं सेखारियल अल्लाह जे नबी जूं दुआऊं पढ़ो, कंहिंजी ताक़त न जो तव्हांखे नुक़सान पहुचाए। जिन वरी छा थींदो आहे? ही रब जो कलाम तव्हां ख़बर आहे, ताक़त सां अल्लाह ताला फरमाए थो, जेकॾहिं जबलनि ते नाज़िल करियां हा, इहे जबल फाटी पवंदा, टुकड़ा टुकड़ा थी वेंदा। जिन मुक़ाबिलो करे सघे थो? कंहिंमें जुरत आहे जो क़ुरान सां मुक़ाबिलो करे? अल्लाह जा बानो पाण क़ुरान पढ़ो, औलाद खे सेखारियो, तालीम ॾियो, नमाज़ जी पाबंदी करियो, तौहीद ते पक्का पुख्ता हुजो। मुवहिद इंसान अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए खां डिॼंदो न आहे। जिन बि ख़बर पवंदी तौहीद यार पासो करे भॼी वेंदो हुजो, हिमत ई न जो अचे, हिमत ई हुनजी कोन्हे। अल्लाहु अकबर। अॼु असां हिननि भोपनि जे पुठियां, तावीज़नि जे पुठियां, तावीज़ गिची में ॿधो पियो आहे। ही तावीज़ तुंहिंजी बीमारी छॾाईंदो? साईं अल्लाह ताला कोन चयो आहे त क़ुरान में शिफ़ा आहे। मञा थो क़ुरान में शिफ़ा आहे, पर शिफ़ा कीअं आहे? क़ुरान पढ़, उन ते अमल कर त शिफ़ा थींदी न। पढ़ अमल कर। अल्लाह त चयो आहे त माखी में बि शिफ़ा आहे। माखी खे मां शिफ़ा कीअं मिलंदी? जॾहिं खाईंदे न, सुभाणे जे करे माखी जी बोतल गिची में ॿधी छॾी, शिफ़ा मिलंदी? माखी जी बोतल ॿधण सां शिफ़ा मिलंदी? माखी मां शिफ़ा मिलंदी खाइण सां, क़ुरान मां शिफ़ा मिलंदी पढ़ण ऐं अमल करण सां, अक़ीदो बनाइण सां। गिची में तावीज़ करे न, या क़ुरान जी तौहीन आहे। तूं काकूस में वञी क़ुरान ॿधो पियो आहे, घरवारी सां हम बिस्तरी करी क़ुरान ॿधो पियो आहे, कूड़ ॻाल्हाई क़ुरान ॿधो पियो आहे। छा अल्लाह जो कलाम इन लाइ आयो आहे त उनखे गिची में ॿधो वञे? ॿुधाईंदो हलां असांजी भेनरनि खे सही वाक़ियो हदीस जो। अब्दुल्ला बिन मसूद रज़ी अल्लाह अज़ीम साहबी पंहिंजे घर में अचे थो, घरवारी जो नालो ज़ैनब आहे। घणो करे इहे कमज़ोरी औरतुनि में ज़्यादा हूंदियूं आहिनि। ऐं चवंदो आहियां भोपा
ये पीर इन जा कारोबार हलन पिया औरतनि मायुनि जे करे। ये दरगाहूं आबाद आहिनि औरतनि जे करे। वो शाह साहब रहमतुल्लाह अलैह असांजो उस्ताद बदिउद्दीन शाह राशिदी रहमतुल्लाह अलैह अल्लाह जो लखे रहमत हुजनि के चयो साईं ॾिसो फलाणे बुज़ुर्ग जी करामत आहे दरगाह ते माण्हू त केतिरा था अचनि। साईं चयो साईं जी करामत कोन्हे मायुनि जी करामत आहे। मायूं बंदि करियो ते कंग हणंदा। मायूं बंदि करियो कंग हणंदा कंग हणंदा। ही औरतनि जी करामत आहे जेके दरगाहनि ते अचनि थियूं उनजे करे केतिरा अचनि था। अल्लाह जे नबी फरमाया ला तजलू कबरी ईदा मुंहिंजी कब्र खे मेलो न बनाइजो। जॾहिं पैगंबर जी कब्र ते मेलो नथो लॻी सघे त के ॿिए बुज़ुर्ग जी कब्र ते मेलो कीअं लॻंदो। उनखे सजदा कया वेंदा, उनखां दुआऊं घुरियूं वेंदियूं। छा इहो शिरक न आहे? शिरक जेके सिंग थींदा आहिनि